हाय भाई देखो आम ये नदी की माछ धरवाक आसीचु किलु गोटे कईछ देखियो से कईछ कईछटा को आने उठिक आसला आम 3 जने आसु भाई देख के कईछ के जाऊँगी भाई देखु आमको देखिक रहीगला भाई माछ धरे माछ धरी भाई ये भाई आम आसलु ये भाई आसलु देख कईछटा कि देखो आम माछ धरिया नई गोटे कईछटे धरचु देखी हो देखिले भाई देख के कईछटा पड़ोची पानी देखला बोटा बाड़िया देवी साइज भाई जन कहते बाड़े कष बाड़े साइज हो आमको देखिक से कईछ जाऊनी चाहे भी चेष्टा कर